परमेश्वर अपन बचान के सुने के लागिन सुंदर मौसम, सुंदर समय आज दान करलक। परमेश्वर के लाखों लाख धन्यवाद होगा। आज के वचन लेवल जाहे दूसरा राजा 2 अध्याय 5 संख्या 1 से आखिरी तक। जब इलिया के स्वर्गारोहण होय के समय और टाइम हो गलक और उसी टाइम में इलिया एलिशा के साथ में अलग होय के लगिन बहुत कोशिश करा थे, लेकिन एलिशा इलिया के साथ से अलग होय के लगिन नहीं खोजा थे। जब एलिशा इलिया के साथ में अलग होय के लगिन नहीं खोजा थे और उसी टाइम में इलिया एलिशा के कहला, मोर ठिन ले का चाहथिस? एलिशा इलिया के कहला, तोर 2 गुना आत्मा के मैं चाहत हूँ। इलिया जवाब देलक, ठीक है, लेकिन जब निकी मैं स्वर्गारोहण होबो और उसी टाइम में अगर मुके देख पावे और उसी टाइम में 2 गुना आत्मा मिल जाए, अगर देख नहीं पावे तो 2 गुना आत्मा नहीं मिली। ऐसा बातचीत करते करते अचानक अग्निमय रथ, अग्निमय घोड़ा आय गलक और इलिया और एलिशा के अलग अलग कर दिलक और अलग अलग कर इलिया के बड़े तूफान के साथ में स्वर्गराज उठाए के ले गए। जब स्वर्गराज उठाए के ले जात हैं और उसी टाइम में एलिशा आकाश के ओर नजर डाल के देखा थे, इलिया चल जाते और उसी टाइम में एलिशा चिल्लाए चिल्लाए के कहते, हाय पिता, हाय पिता, चिल्लाए चिल्लाए के कहते और अचानक आकाश के बीच में इलिया एलिशा के नजर से अलग हो गलक। जब इलिया एलिशा के नजर से जब अलग हो गलक और उसी टाइम में इलिया अपन कपड़ा के फाड़ के 2 बाटा बाँट दिलक और इलिया के चादर के उठाए के वह जर्दन नदी के किनारे में खड़ा हो गया और खड़ा हो करके वह जर्दन नदी में वह चादर के साथ में पानी के पीट दिलक। जब पानी के पीट दिलक और कहा थे, इलिया परमेश्वर के या हुआ कहाँ है? तब जर्दन नदी के पानी 2 भाग में बंटवारा हो गया और सही सलामत से एलिशा आपस घुर कुमाई गया। इलिया परमेश्वर के भक्त रहलक और इलिया परमेश्वर के भक्त के साथ में एलिशा इतना सुंदर संगति रखलक और 2 गुना आत्मा के शक्ति ओकर मिल गया। ओहे रकम यदि हमनी मन परमेश्वर के साथ में, परमेश्वर के बेटा के साथ में हमनी मन सुंदर संगति रखबो, तब हमनी मन पवित्र आत्मा मिल जाए। जब पवित्र आत्मा मिल जाए, वह पवित्र आत्मा के शक्ति से हमनी मन बीमारी के लगिन अगर विनती करबो, बीमारी चंगाई हो जाए। दोष आत्मा के लगिन अगर विनती करबो तो दोष आत्मा दूर हो जाए और पवित्र आत्मा के शक्ति के द्वारा हमनी मन हर प्रकार के काम करे के लगिन पारबो। तो आवा हमनी मन जे रकम ने कि इलिया और एलिशा जे रकम संगाती रहलाएँ, हमनी मन भी परमेश्वर और परमेश्वर के बेटा के साथ में हमनी मन सुंदर संगाती रखबो। हमनी मन निश्चय पवित्र आत्मा के शक्ति हमनी मन के मिल जाई। प्रेम के साथ रौरे मन से विदा लेते हुए एक साथ यीशु सहाय।